थारे जिसे नीच आदमी ने मेरी जिंदगी खराब कर दी। ये पैड़े दिखे हैं, नीचा हो ले, आगी समझ में? अर सिर पे पल्ला नहीं। यारां ने देखती खुद हांडे है अर इल्जाम मेरे पे, नाड़ काट दूंगा। छोड़ दो, मेरे दर्द हो है। शर्म ना आती के अपनी लुगाई पे हाथ ठाण लाग रे? अपनी हद में और औकात में रह के बात करया कर। मैं तो मेरी औकात में हूँ, तम कोन्या थारी औकात में। आज कोन्या बचे तू, आज तो मरेगी। माँ! इन आलियां में तो जी नरी गार बड़ रही सै। वो तो आंदे कोनी जमादार तो, और हमने करना पड़े सै। 15 दिन हो गया आके कोनी झांकते, बता इन्ने कौन साफ करे? तो वो नौकरी के उसमें चक्कर में बैठे हैं कि हमारी और बढ़ावेंगे तनख्वाह। उनकी तो तनख्वाह तो हमारी मुश्किल हो गया सै। या तो सही। पता कौन करे ना ठीक है। हाँ। कित जा रही थी? घेर में तै आण लाग रही हूँ, भैंस ने पाणी प्या के आई सूं। इन नालियां के चक्कर में पड़ो मत। जो पैसे दे रखे थे ना थारे तै, वो पैसे दे दो, मन्ने रामफल के दे के आणे हैं। ओहो, रपिये तो धर के भूल गई, अर मेरा न्यू ध्यान कोनी, रपिये कड़े धरे। चाल घर ने जाके ने देखूंगी, किते तो पावेंगे। रोटी खाणा ना भूलती, नहाणा ना भूलती, रपिये धर के भूल गई। तेरा तो सारी हाण का यो काम रहे। तो कोन्या दिमाग सेंटर में रहता। इस दिमाग ने सेंटर में लिया। ले आऊंगी। देख, गली का काम है, रोळा तो करे मत ना, फिर घर ने पावेंगे रपिये, और तो कित जा थे। हाँ, काम की बात आ जा जब गली का काम है, मन्ने उसके पैसे जरूर देणे हैं आज, और पैसे नहीं दिए ना, मेरी गाम में बेइज्जती हो जाएगी। पा जाएंगे, घर ने पावेंगे। चाल। चाल, चाल। सारी हाण का यो काम हरदम। फिर के करके रहवेगा गली में मन? फालतू बकवास ना करे, घर ने चाल, नहीं मारूंगा तो थे जी लिकड़ जाएगा एक में। नू तो देख लिया करो, झाड़ू लगाण लाग रही हूँ, झाड़ू के आगे आके खड़े हो जाओ। रात में तो मुंह भाई पड़ी थी, ये तो झाड़ू काढण लाग रही है। तो फिर क्या हो गया, घर का काम तो करना पड़ेगा। फिर भूंडा मुँह क्यों रखा कर 24 घंटे? कोई राजी होके बोल लिया कर। थमने नू ही लागे है, इब मैं नू ही रहूं हूँ, तो इसमें भूंडे मुंह की के बात? अड़े बैठ, पहलू तो बात की। मन्ने किसे बात की टेंशन कोनी, तम फालतू भड़क ना लिया करो। इब थमने बेरा ही है, तबीयत खराब हो जाए तो मुंह तो उतर ही जाया करे। देख स्याणी, मैं तेरा आदमी हूँ, जो भी तेरे मन में बात हो ने बोल दिया नी, डरया ना कर। तेरे मन में हो ना वाए बात बोल दिया कर, मैं कती बुरा ना मानूं तेरी बात का। बात तो कुछ कोनी, चाचा के छोरे का ब्याह है, ऊं तो वे फोन करके हाल चाल भी कोनी पूछते, कदे ना देहली पर चढ़े आकर। ये ब्याह में क्यूकर चली जाऊं मैं? एक चिट्ठी घाल दी उन्हां ने, ना कोई फोन करा चाची ने, ना भाई ने कहा कि तू आ जा, नू क्यूकर चली जाऊं? उन धोरै टाइम ना होगा आण जाण का। नू देख, उन्ने चिट्ठी तो पहुंचा दी। एक भाण का फर्ज तै तन्ने जाणा चाहिए स्याणी। अर चली जाइए, मैं तन्ने कहूँ, बेइज्जती नहीं हो जाए अपनी। ना स्याणा, थम चले जाइयो, अर कहो तो बाबू ने घाल दियो, पर मैं कोनी जाऊं। अरे भाण का जाणा जरूरी होया करे, हम तो फिर भी दूसरे हाँ। लेण आया करे भाण ने, नू मुंह ठाकर चली जाऊंगी, के कहेंगे गाम गली आले? मन्ने ही कहेंगे, हाँ तेरी इज्जत कोनी किमे, आके खड़ी होगी उरे। पहले ही जीजी थोड़ा सुनावें मन्ने। देख, भाण ने कोई ना थूक्या करे, थूक्या करे भाइयां ने गाम राम, ठीक है? तेरी तो वा इज्जत रहगी उड़ै जो पहली थी। पता नहीं, मेरा जी करेगा तो चले जाऊंगी, ना तो मन कोनी मेरा जाण का। और थम जाओ कोनी के आज? जाऊंगा, रोटी पैक कर दी? कर रखी है, मैं रखी है रसोई में। मैं कहूँ तेरे कपड़े का प्रेस कर लिया, ब्याह में चली जाइए चुपचाली। मेरी तबीयत पहले ही खराब हो रही है, मैं ना जाऊं ब्याह में। थम खड़े होइयो और चलो ड्यूटी पे जाओ। मैं चल जाऊंगा, गोली दवा रखी ना सारी ले जाइए, गोली ली जाइए टाइम पे, अपने ब्याह में चली जा चुपचाली। मेरा बर्दाश्त कोनी है बात। ठीक सै मेरे बाबा, जो तू कहेगा वो कर लूंगी मैं। तेरे तै ऊपर होकर आज तक चाली हूँ, जे इब चालूंगी। चालण लाग रही, नू कह मैं कोनी जाऊं। और चिल्लाओ, दुनिया ने दिखा दो ड्रामे। दुनिया तै डर लागे है आपी ने, अपना घर अपना तै संभलेगा। मन्ने लागे स्याणा, लोग बात बनांदे हैं, टाइम कोनी लगावेंगे कि माँ बाप कोनी थे इसके, बोलण का लखन कोनी, अपने लोग गेल्या लड़न लाग रही है। कोई बोल तो जाओ, आँखां में तै आंगली काढ दी सड़क है। जाओ, तुम ड्यूटी चले जाओ, अब फोन कर दियो पहुंच के। ठीक सै। बावले होए रहे। आए, तन्नै सूर सै के ना है क्याहें चीज का? के बात होगी जीजी? बात भी होणी है के? वा रसोई देखे कितनी भूंडी पड़ी है, किन करे है तू? मन्नै रोटी बनाई थी थारे देवर की, तो याद कोनी रहा, इब कर दूंगी साफ उसनै। तेरे अर तेरे लोग के बस खाणा खाणा याद रहवै है, काम करणा याद ना रहता। अर ये डोबरे भी मन्नै बेरा क्यों ठा के बैठी है तू? गाम गुआंढ नै न्यू दिखा दे के मैं काम करूँ हूँ। जो भीतर का काम है ना, जाके वो कर ले पहला। दिखण लाग रहे तेरे लक्षण मन्नै। तो जीजी, काम तो मैं करण ही लाग रही हूँ। रही बात रसोई की, तमने जो खाणा बनाणा है कर लो, मैं बाद में कर दूंगी सफाई। के आग काम करे है तू? के चाटूं तेरे काम नै धर के नै मैं? मन्नै मैगी बनाणी है जाके नै, बस सारे भांडे जूठे पड़े, सारी रसोई गंदी हो रही है। के मैं लखण है कि ना है तन्नै? आए, के हो रहा है? क्यों इतनी गूंजन लाग रही है? तेरै शर्म सै के ना? मेरे तो दाऊं शर्म है माँ, शर्म कोन्या तो तेरी इस बहू के, या लाडली भीतर में बड़े जा लोगां के, काम ही नै के मैं करणा कोन्या। या बोलती भी ना सुणती और तू सर तै ऊंचा गूंज रही है। बस एक या ए बात सै जो या बोलती ना सुणती, घुन्नी है, नीचे ही नीचे कर जा सब किमे। तेरी भाण सै आखिर में, और तेरे बराबर की है, न्यू कोनी, दौर जिठाणी सो। कित की भाण है? के मैं आगे पाछे ल्यावे है के मैं? मेरी बराबरी ना कर सकती सात जन्मां तई भी। नंगे बुच्चे खानदान की। समझ ले, तू ठाडा घर की है, तू ल्यावा ओढ़ा पहरा है, इसने कौन सी देन लाग रही है? या जिसा ल्यावा है, इसा पहरन लाग रही है। और मेरे माँ बाप होंदे ना, तो मैं भी लेके आंदी जीजी। यो लाण के ऊपर मरोड़ ना करया कर। शान ना करती, तेरे माँ बाप कोनी तो मेरे हवा में तू भी डूब के मर जा। जाके ना अर रसोई नै साफ कर दे, अर ना खड़ी खड़ी की न्याड़ तार दूंगी। काजल, बोलण का लहजा ले ले, आखिर में तेरी बरोबरणी सै या। मन्नै खूब लहजा है माँ बोलण का, इसनै समझा दे ना तो मेरे स्यामी आवगी, अर इसका जो काम है ना वो पहले ही कर दिया करेगी। सबकी सिंपैथी लेण नै हांडे जागी। के खड़ी खड़ी देखण लाग रही है इबे? जाके करे है कि ना करती? ए बस, घणी ना गूंजे, इतनी ना बोल्या करे, शर्म कर ले तू। पड़ी पड़ी तू खा खा के ना पड़गी, और तू इसकी शर्म ना करती, तू मेरी क्या शर्म करेगी? क्यों करूं मैं शर्म थारी? हैं? थम सो के मेरे ऊपर चौधरण पाक रही हो के? कर दियो काम। मालकणी सूं घर की, या बता दी मन्नै, कदे घणी और मार रही हो। बेशर्म नै शर्म नहीं आमती। ए माँ, रहण दे ना, क्यां तै कह है तू? इब देखिए वा, जेठ आगे एक की दो लगावेगी और खामखा घर में फेर कलेश होगा। मेरा बेटा बहुत समझदार सै, इस कुलछणी की ना सुणे। ठीक सै माँ, थम भी ना बोल्या करो फालतू। खामखा चिढ़ के बैठ जा है, मैं पहले उसकी मैगी बना दूं, बर्तन बाद में मांज लूंगी। और जा तू भी आराम कर ले। मैं तो कर ल्यूंगी, और तेरे तो छो में आवा है ना, मेरे तो ना सुणी जाती। जी में तो इसी आवा है, इसका दे के गोडिया नीचे, इसका पाड़ दूं दो चार बांगड़े। बेशरम नै शर्म नहीं आमती। अरे वो पैकिंग पुकिंग कर ली के भाई? हाँ, लिकड़ांगे शाम नै। मन्नै तो घाल ली लत्ते, बस वो घर नै पहुंचा है, मैं मोटरसाइकिल खड़ी करी है मन्नै आगे नै। हाँ, मंसूरी चलांगे आड़े ते सीधे, मंसूरी ते फिर ऋषिकेश। रुक जा, करूँ रे तन्नै। हाँ बाबू। कित जाण की तैयारी? बाबू, घूमण जाऊँ। घूमण जा, अच्छी बात है यार। हाँ तो अच्छी क्यों कोनी बाबू? बहू नै भी ले जाइए। उसका क्या करूँगा बाबू? यार बस जाण लाग रहे हैं, तन्नै बेरा है, तन्नै धिंगताणा वा मेरे चेप कर दी, मन्नै वो भी पसंद कोनी बा। तन्नै पसंद कोनी, बहू नै लेके जा साथ, अच्छा लागेगा दो आदमियां नै, आ घूमण गए हैं। बाबू, तन्नै सारी बात का बेरा तो है, मेरी एक मिनट भी कोनी बनती उसके गेल्या, और तू न्यू कह घूमण ले जा। जोड़े ते जांदे सुथरे लागे बावला। अरे 2 महीने पहले एकला घूम के ना आया था, और बहू नै साथ ले जाइए। बाबू, ये सै तेरी जिद्दी आली बात, मन्नै कोनी पसंद ये जोड़े जाड़े, ठीक है? वो सुमित आ ज्या है, उसके गेल जाऊंगा मैं घूमण। जिद्दी आली बात कोनी बेटा, जाओगा तो बहू के साथ जाओगा, नहीं तो जाओ ही कोनी तू। बाबू, ये कौन सी बात होगी, कोन्या जावे? मन्नै कोन्या जाणा कह दी उसके गेल ज्यादा धरते। तेज ना बोल ले, मन्नै बता दी ना, इब जीऊँ हूँ मैं, और मेरी चाल है, और ना मेरे तो ऊपर होके जाएगा। तो बाबू, इतनी तमने भी सोचनी चाहिए। हाँ, तो ले जा बहू नै साथ। फिर बहू नै ले आओ बीच में, मैं जाण की टाल कर दूंगा इससे तो बढ़िया। हाँ, टाल कर दे, कोई दिक्कत कोनी। और के कमी है बहू में? सारी हाण उसनै कोसे जा, अच्छी सुथरी है, पूरा घर का काम करे है, हमनै तो अच्छे लागे हमारे बालक। तो बाबू, मैं तन्नै शुरू में कही थी मन्नै, मन्नै कोन्या पसंद, पर तू मान्या कोन्या मेरी। कमी के है, कमी बता ने। कमी है, कमी है, के कमी कोन्या उसमें? न्यू तेरे कह्या तो जबरदस्ती कमी है। और बेटा देख, घर में दो आदमी होंगे ना, थोड़ी बहुत छोटी मोटी हो जाया करे कह्या सुनी, इसमें दिमाग में फतूर लेके ना पड़्या करे। बाबू, तू तो मेर लेवेगा, क्यों? पसंद करके जो ले रहा है। मैं मेर तेरी भी लूँ हूँ। कड़े लेण लाग रहा है, इसे क्या बात, कह दे, हाँ, ठीक सै, हांडी ये। हांडी ये नहीं, मैंने तेरे ते एक बार बता दी, जाओगा तो बहू ने लेके जाओगा, नहीं तो तेरी भी टाल है। हाँ, तो ठीक सै, टाले है। हाँ, टाल कर दे। बताइयो, आज तै काल हो गया। कित जाण की प्लानिंग कर रहे हो? घूमण जाण की थी, पर इब कैंसिल होगी। क्यों, कैंसिल क्यों होगी? कोनी भेज्या बाबू ने, नाट गया। मन्ने तो सुणी बाबू नू कहवै था कि बोड़िया ने भी ले जाइए। तेरे ऊपर तो कैंसिल होया। तो फिर कैंसिल क्यों करो हो, मन्ने ले चालो गेल्या। तो तू के करेगी जाके ने, अपणा घरां रह आराम तै। क्यों, थम के करोगे जाके ने? जो थम करोगे वही मैं कर लूंगी। तन्ने साफ सीधी बात का बेरा है, तेरा मेरा पड़ता कोनी खांदा। क्यों कोनी खाता पड़ता? जब मेरी गेला परथाला रचाया था, जब तो ना देख्या अक मन्ने या पसंद कोन्या। मेरी मर्जी तै कोन्या होया मेरा ब्याह, यो तो बाबू ने धिंगताणा चेप कर दी तू मेरे। मन्ने तो कोई और पसंद थी। सही कहो हो कती, थम तो छोटे बाळक थे ना, दूध पिया करते, थमने दूसरा खिलौना पसंद था, दूसरा थारे हाथ में थमा दिया। बस सारी गलती बस मेरे बाबू तै हो रही है। बाबू तै कोई गलती कोन्या हो रही, गलती तो सारी थम करण लाग रहे हो। बसे बसाए ढूंढ में आग मत ना लगाओ, ये बाहर की लुगाई घणे दिन कोन्या चाल्या करें। दिमाग खराब करने की तो जरूरत है कोन्या, अपना जाके जो घर के काम सै ना वे कर ले, आगी समझ में? घर के काम तो मैंने सारे कर लिए, आज तो दूध का दूध और पाणी का पाणी होकर रहेगा। नू बता दो, मेरी गेल रहणा है अक नहीं रहणा? मन्ने तेरे गेल एक तरह लाख तै कती कोन्या रहणा, तन्ने जाणा है, यो राह रह्या, तू जा सके है, मेरा सिर ना खा आड़ै बैठ के ने। ठीक सै तो, आज आ लेण दे मेरे भाई ने, आज तो सब क्यांए होके ही रहेगा। तेरे बाबू ने भी देखूं और मैं तन्ने भी देखूं, क्यूकर ना रहेगा तू मेरी गेला। कई देर हो ली तन्ने अड़ै तै खड़ी होकर लिकड़ ले, ना तो सर्विस पाणी करा के जागी अड़ै तै। सारी सर्विस थमे करोगे, आज तो सब क्यांए सहती आई होगी। ईब ना एक आंगली भी धरण दियो अपने ऊपर। इन्ना हाथ नीचे, खड़ी हो ले अड़ै तै। को मिनट जा, मेरा भाई आण हो रहा है। हाँ, बुला ले तेरा भाई ने, डर लागे है तेरा भाई तै? या उसे इसका, उसे सीएम पंग। बाबू, वो ईंट का भाव तो 6000 ही बताओ है। 6000 तो घणी सस्ती है भाई। थारा दोस्त था, मैं तो जब गया था, नहीं तो मैं दोस्त का बाबू बेचे सै, अपना 5000 भी लगा दे। फिर 5000 रुपया हो रही सै, और छह लगा दी ना, तो या शर्म करी है जो तेरा बाप का दोस्त था। माँ, तू घर तै बाहर लिकड़ा है, तन्ने बेरा पटेगा। बेरा तो हमने है, घर तै बाहर तो हम रवां हां। अरे इतना तो मन्ने भी बेरा है बेटा। नू कर बाबू, कोई पुराणी ईंट देख ले, नीम तो खिंचवा दे। पुराणी क्यों, जब छह दे है तो नई ले आवांगे, पुराणियां में के धरया है, वो काल ने फेर पाड़नी पड़ेंगी। जब तो पुराणी लगवाऊं हूँ, पाड़नी पड़ेगी। और नई लाग जाएंगी तो एक बार पक्का काम नहीं हो जाएगा, डबल खर्चा क्यों करना भाई? देख लो बाबू, थारी सलाह है, जिस ढाल का होगा ना उस ढाल चल। नई ले लेंगे स्याणी, पुराणियां में के धरया है? पुराणी ईंट भार्या भार्या सै, और वो भी नई थी, गार की चिणाई की ईंट बढ़िया रहे मजबूत। पुराणी भट्टा में पकाया करें थे, इब चिमनी की बढ़िया ईंट आवे हैं। अच्छा, यो ना मानना भाई। तम पंचायत में ना गए? पंचायत में कोनी गया मैं। वो कह था नत्थू का बाबू? कहण दे उसने, उनके रोज के रांडी रोणे हैं। उनका बहू पर रोला हो रहा है और उनका तीसरे दिन का काम है उस बहू का, कदे बैग उरे धरे है, कदे पीहर में धरे है, रोज का रोणा है उनका। तो इसी पंचायत में तो ना जा तो ही अच्छा है। बाबू, तने गाम के 90 फैसले करवा लिए, एक और करवा देगा, तेरी पगड़ी ऊपर रहेगी। अरे मेरी पगड़ी तो ऊपर रहेगी, पर उनके फैसले ना हो। जिस घर में लुगाइयां की चाले ना, उड़े फैसले ना होया करें। ठीक कह तेरा बाबू, उन घर में उनकी लुगाइयां की चाले है, मर्द तो पाछे न सै। बाबू ठीक सै, ना जाओ, वा तेरी मर्जी सै, मन्ने को 10,000 रुपये दे दे। के करेगा बेटा? खल बिंदोले लाऊंगा, खत्म हो रहे हैं। ले जाइए, तेरी माँ तो दे राखे हैं। दिए थे बेटा, और दे दूंगी। कद दे देगी? आज दे दूंगी मैं। काल क्या की चाट बनाओगी? तो मैं भी ले आऊंगी। देख भाई। फिर मन्ने जाना बाजार में किमे काम। बैठा है तू, एक बात और सुन जा। स्याणी, उसने आर्यन ने, उसने बोड़िया ने समझा दिया करो, रोज की चूं चूं मैं मैं ठीक ना रहे। कोनी मानना वो। छोटी बहू सै ना, वा तो ठीक सै, एक बारी बोलूंगी और चुप हो जावेगी। और बड्डी है ना, मैं न्यू कहूँ दुतारा सै। बड्डी बहू ठीक सै, अपने छोरे में भी खोट देख ले, बहू के दोष धरे जाओ 24 घंटे। म्हारा छोरा के करेगा, उसके लत्ते धोवेगा। एकला बहू का भी खोट कोनी, थोड़ा आर्यन ने भी समझा दिया करो। बहू कोन्या, उमाला सा उमाला। हम चुप हो जाएंगे, फिर वा चुप नहीं होती। माँ, तू भी बदलू है, कदे तो तू उसकी मेर ले है, हैं? और कदे ही मात ले है। के करूं, चुप तो करवानी पड़ेंगी। दोनों के मैं बीच में फंस रही सूं। जायज बात कहा करे, नाजायज ना कहा करे। बेटा, जो मन्ने दिखे है ना, वा ही बोल रही हूँ मैं। मन्ने बेरा है, घर में मैं रहूं सूं। ये माँ घर थम तड़कै ही लिकड़ो, सांझ नै बड़ो हो। माँ, तन्नै कोई घर नै भांडे भिड़वाणे छोड़ दे, सुख शांति तै घर बसण दे। आगी ना वाए बात है, हैं? माँ ऊत, सासू ऊत, बहू बोलेगी तो सासू ऊत, अर बेटा बोलेगा तो माँ तेरे में गलती सै। अरे देख ले थोड़ी बहुत कोई गलती हो जाए तो समझा दिया कर, मैं नू कहूँ। बाबू, सीधी बात, तू तो सवेरे पहले लिकड़ जा है, इस घर में कोई समझदार कोनी समझाणिया। या बैठी तेरी माँ। या समझाण वाली हो, सब कुछ ठीक के ना हो जाए। मेरी ना मानती, छोटी बहू मान जा सै, बड्डी ना मानती। कै बै कहोगी? ठीक सै भाई मनोज, तू ही कर लिए तेरी भाभी तै बात। आज रुपये दे दे माँ, कई देर हो गई ना। चाल, कदे धर के भूल गई हूँ वो भी। राम राम बेटा, आ गया रे। बैठो। बैठो। राम राम, राम राम। अरे भाई, ठंडा ठुंडा मंगवाओ रे। सम बेटा आया सै। माँ, रिश्तेदार आगे बेइज्जती कर दी, ठंडा ठुंडा अपणा फ्रिज में कोनी धरया? देखे है कदे? लियाओ, ल्या मैं ल्याऊं सूं। इसके के याद रहे किमे, कदे पैसे धर के भूल जा, कदे कुछ, बस लड़ाई या की सूझे जा इसके। राम राम भाई। हाँ, राम राम बेबे, ठीक है? हाँ, बढ़िया, तू बता। बस भाई, बढ़िया है, तू सुना दे। बढ़िया, बहुत दिन में आणा होया तेरे तो। भाई, काम धंधा भी इसा ए हो जाए, तने बेरा फिर। या बात तो है। रिश्तेदार डेली भी अच्छा ना लगता। अपणी भाण तै मिलण तो इंसान कदे भी आ सके है। अर घर में सब ठीक है? हाँ, पर तेरे के हो रहा है? यो मुंह लटक्या लटक्या राखण लाग रही, के बात सै? कोई बात कोनी भाई, तबीयत खराब चल रही कई दिनां तै। बस दवाई खाण लाग रही हूँ ना, तो मन चिड़चिड़ा सा रहे है। ए, जिस हिसाब का मुंह लटका रही है ना, उस हिसाब से तेरी तबीयत ठीक है। अर सुण, नू मत सोचिए कि मैं काजल का भाई हूँ, मन्ने तेरी भी फिक्र रहे है। जो बात हो ना, बेझिझक बता दिया कर तेरे भाई ते। खड़ी हो, के करे अड़े? चाय देण आई थी जीजी। चाय देण आई थी अक गुलछर्रे उड़ाण आई थी? महाराणियां की तरियां आके बैठ गई, तने नू शर्म ना आती हो? मेरा भाई है, मेरे ते दो घड़ी बतला लेगा, चली जा अड़े ते जा। देखिए ना इसी सारी चीजां डोरे गेरण में। बैठ जा भाई, तू बैठ जा, आराम से बैठ। यो की लहजा है तेरा? लहजा ना है, ये इसी तरियां काबू में आवे है भाई। आराम ते तो इन्हें कितना ही समझा लूं, कती को ना मानते। ए, थोड़ा आराम ते, यो तेरा सासरा है, पीहर कोनी। आई बात समझ में? बाहर तेरा सुसरा बैठा है, सुनेगा तो के सोचेगा? सासरा कोनी भाई यो मेरा, कैद खाना है यो एक, जित मैं इन्हें कैद कर रखी हूँ। इब जिस पर जोर चाले है, उन ते भी कुछ ना कहूँ के? उस पे तो मेरा जोर चालता कोन्या, तने बेरा है, नौकरानियां ते भी बदतर रखे है मने। जब जी करे जब मार दे है, जब जी करे जब चिल्ला दे है। अर इब नू कह था, अक घूमण जाऊंगा शिमला। बाबू ने नू कह दी, अक तेरी बहू ने भी ले जा भाई, घूमण जावे है तो। कोई गलत बात तो नहीं थी भाई या? ना। नाट गया साफ, नू बोल्या इसने तो मैं लेके ही कोन जाऊं, या तो मेरे पैरां की जुत्ती है। जुत्ती बोले वो? हाँ, इतनी भूंडी तरियां रखे है मने। मैं नू कहूँ, मेरे ते प्यार ते कद बोला था वो आदमी, मेरे खुद याद कोन्या। ए, मेरी बात सुन, जब तू इसा रवैया रखेगी तो नू थोड़ी ना चालेगा काम। और दूसरी बात एक और बता दूं मैं, थोड़ा सा प्यार ते बोल के बतला ले। प्यार ते बोलूं मैं, उसकी गेला छो ना करती कदे। के बेरा किस ते बतलाए जा फोन पे। बाहर ढब्बण बन रही है उसकी कई, और जब तई वह ना छूटेंगी ना, जब तई वो घर गृहस्थी में ध्यान कोन्या दे सकता। हाँ, उस पर डाउट कर ले, ताकि ढंग ते बिगड़ जा थारी। डाउट कोन्या, पक्का यकीन है मने। बाहर कोई छोरी है जिससे वो बात करे, मेरे मुंह पे बात करे जा है, कुछ ना थापता मने वो। और जो उससे नू कह दूं, मेरे भाई ने बुलाऊंगी, मेरे भाई ने कहूंगी, नू कहेगा कि तेरा भाई के लाग रहा है मेरे ऊपर, बुला लिए। या भी क्या है? आज तो सब के तू पूरा पाड़े जा, माँ ने, बाबू ने, उसने, सब ने बिठा के नर समझा जाइए। जब मेरे पे ही बात ठा दिया ना और ढंग से बर्ताव नहीं करा, तो मैं यो घर छोड़ के आ जाऊंगी। भाई, कोई कमी कोन्या मेरे घर में। ए सुन, पहला तो जो थारे कमरे की लड़ाई ना, उन्हें कमरे तक ही रखा करो, समझी? ये मैं बताऊं भाई, कमरे की लड़ाई कमरे तक ए रवे है, पर वा लड़ाई जब चौक में पहुंच जा ना, तो सब तै बतानी जरूरी होया करे। फिर पंचायत भी बैठेगी और रिश्तेदारी भी आवेंगी। छात पे खड़ा होकर छोरियां तै बतलावे है, तो या कमरे की लड़ाई रहगी? छात पे खड़ा होकर मेरे थप्पड़ बजावे है मुंह पे, कमरे की लड़ाई रहगी? तू बता दे। मैं समझाऊंगा, पर मौसा तै ही बात करूंगा मैं। और फिर मेरे कड़वे बोल लाग जाए इन्ने। क्यों, मेरा स्वभाव इसा है, तेज बोल पड़ूं, सब नै नू लागे है, भौंकण लाग रही है, इससे की गलती है, पर किसे नै नू ना बेरा मेरी गलती कोन्या। ये ठीक सै, जब रोवे भी क्यों है? और के करूं, कर्मा नै रोऊंगी अपनी बैठ के, घरां तो ध्यान दे ना रहा। ये ठीक सै, तू कहती हो तन्नै घरां ले जाऊं कुछ दिन। घरां जाके के करूंगी भाई, पाछे तो ये और बिगड़ेगा, इसके तो आगे पाछे निगरानी राखणी पड़ेगी। अच्छा, सासरे बिना तेरा ऊं जी भी ना लागता अर घर नै भी कोन चाले तू। बसाणा है ना मन्नै मेरा घर, जो उजाड़ना होता तो आज तै पहला घर आ लेती। ना, मैं मौसा मौसी दोनों तै बात करूंगा और यो तेरा सॉल्यूशन भी करूंगा। ठीक सै भाई। हाँ। के बनाऊं तेरे ताईं, नू बता, आलू के परांठे बना दूं? ए, जो मर्जी वो बना दे, फिलहाल तो तन्नै मेरै टेंशन दे दी। टेंशन ना लेवे, उन तै टेंशन दे के जाइए। ए, ठीक सै। बाबू नै भेजूं मैं। एक बात बताओ रिश्तेदार, थारी बेबे नै थम समझा कोन सको? इसकी मीटिंग चाली जा, फोन में बात चाली जा है, अर वा खामखां ए शक करै इसके ऊपर। या अच्छी बात है के, नू बता दो। अच्छी बात तो कोनी जी, लेकिन छात पर थप्पड़ मारणा के अच्छी बात है? फिर मीटिंग के बीच में आओगे, के उसनै प्रसाद मिलेगा, नू बता दो। अर बड्डा के बीच में बोलना के ठीक रह छोटा का? तो उसनै ये बता भी तो सकै है ना कि भाई मैं न्यू न्यू बिजी हूँ। इतनी बारी समझा ली प्यार तै, लेकिन उसकै समझ में तो ना आती। माँ नै भी समझा ली ऊपर तै। भाई देखो, उसका तो नेचर ही ऐसा है। 70 बार तो मन्नै समझा ली होगी प्यार तै, कोई काम की भी फोन आवै है, पर उसकै समझ में कोनी आंदी। फिर गलती सारी मेरी लिकड़ै है। आप एक बात बताओ, आप सारा खुले में अगर ये सारी चीज़ करोगे तो क्या अच्छी बात है? खुला कड़ै था, कोई पब्लिकली थोड़ी है चीज़, घर की घर में है। थप्पड़ मारना क्या आपने खुले में नहीं मारे? खुला में कड़ै मार दिया जी, अपणे घर में मारा है, और अपणी लुगाई का तो कोई मार सकै है। प्यार करे तो यो ही मारेगा। छात पे। क्यों, के कौन देखै था पड़ोसी? कोई कोन था। एक बात बताओ, सर पै पाणी चले जा, के करूं? अगली तै 70 बार एक बात समझा राखी है, भाई मेरे ऑफिस के फोन आवैं हैं, पर नहीं, समझ में कोनी आवै। एक बात बताऊं जी, यो लोग लुगाई का रिश्ता है ना, यो कमरे के भीतर का होया करे, ये बात ओपनली करने की नहीं होती। हमने कौन सा चौक पै कर दी जी बदनामी उसकी? थम थारी छोरी नै कोन समझांदे, थम म्हारे ऊपर ब्लेम डालण लाग रहे हो सारा। इसा है जी, मेरे ऊपर तो हाइपर होने की जरूरत कोन्या। हमने म्हारा बालक थारे ती दे राख्या है। फिर दे राख्या है, आड़े इतनी इजाजत कोनी जो म्हारे सर पर चढ़ेगी। बहू बेटी का काम है अगर चूल्हा चौकी का। आपने मेरी गेला बिगाड़नी है या फिर मैं अपनी बात करूं? ना बोलो आप, बिगाड़नी क्यों है? तो मैं बोलण लाग रहा, ये बीच में क्यों बोल रहे हैं? चुप हो जा रे। आज इब तम बता दो, के फैसला करण आए हो और के करके जाओगे? भाई हो गया, आपकी बेबे नै समझाणा है, ऊपर तै आकड़ में बात और करा डाल के। अरे तू चुप होगा, कोनी होवे? भाई मैं चुप सूं, और करवा ले। ना, बताओ। एक भाई तो अपणा भाण का घर बिगड़वाणा होगा, या बात कह क्यों कर दी आपने? जिस हिसाब की थारी जबान चाल रही है ना, अपनी जबान पर कंट्रोल कर ल्यो। अरे तू टिंगर मान जा आराम तै, बैठ जा आराम तै। ठीक सै भाई, कर लो आपस में। बताओ जी। इसा है जी, अपने कमरे की बात अपने कमरे तक राखो तो घणा बढ़िया रहेगा, ना तो थारे माँ बाप दुखी होंगे, ना हम दुखी होंगे। कोई ना जी, आगे किमे बात हो फिर बताइयो मन्नै। आगे तो तम ए बताओगे मन्नै। तम तो नू कहण लाग रहे ना, वा थारी गलती काढे, तम उसकी काढण लाग रहे हो। तो बात सै वो तो मन्नै थारे आगे बता दी, इब जाके बूझ ले उससे भी। पर मेरी बात सुनो जी, आप घर के बड़े हो, अपना घर का हिसाब किताब तमने मेरे तै फालतू बेरा है, अपना ठीक ठाक कर ल्यो सब किमे। आगे या शिकायत मेरे आगे नहीं आनी चाहिए। आड़े नू बता दे, आड़े क्या ही कमी है, सब क्यां की मौज है। तू फिर बीच में बोल पड़्या, चुप होगा कोनी होए, अक धरूं इतने दो चार। कहना तो चाहूँ ना था, पर जबान लागे घणी टूट रही है। जा, भीतर जा, पानी लेके आ। ले आऊं। हाँ, ले आऊं। अच्छी बात करे थारे, पल्ले कोन पड़े। इसका नुए शर्म कोनी, कोई रिश्तेदार भी आ रहा है। कोई ना जी, बालक सै। घर का मुखिया ठीक होना चाहिए। थारी भाई भाइयां की तो बनती कोनी, अर तम कसूर काढो लुगाइयां में। मेरी भाणां में कोई कसूर ना है। कोई ना जी, वो हमारी आपस की बात सै, टेंशन ना ल्यो तम। इब चालां भीतर, बैठ जाओ किमे, चाय पानी तो पी ल्यो, आ जाओ। चलो। के करण लाग रही है? तह करूँ साड़ी की। फिर एक काम कर तो, मेरे सिर में दर्द हो रहा है, मालिश कर दे और बाम लगा दे सिर में। ठीक सै, बैठ जाओ, लगा देती। तो धर दे इसने, बैठ जाओ आराम तै। देख तो ले यार उन्नै, मैं बात करण आया हूँ तेरे तै। मेरे तै बात करण? के बात? फोन आली ने फोन ना ठाया के आज, जो मेरी याद आ गई थमने? क्यों टोंट मारे है यार? हो गई मेरे पर नादानी में गलती, मन्ने माफ कर दे। चलो, थमने एटलीस्ट बेरा तो पाट्या। अक थारे तै गलती होई है। नू बेरा है, आज तै इतने दिन, इतनी सेकंड, इतनी मिनट मन्नै इस चार दीवारी में क्यूकर काटी हैं? एक औरत गेला उसके आदमी का साथ ना हो ना, पूरा गाम राम खाण नै आया करे उसनै। मैं नू चाहूँ हूँ, अपणे बीच जो मिसअंडरस्टैंडिंग है, वे सारी खत्म हो जाए। अर कल माँ भी अर बाबू भी नू देख के कहवै, हाँ, ये सही रहण लाग गे। थमनै तो या बात आज चाही है, मैं तो के बेरा कद तै चाहूँ थी। हर रोज समझाया करती थमनै, पर बेरा ना कौण थी, थारी आँख्यां के ऊपर पट्टी घेर राखी थी उसनै। लिकड़ तो गए कम तै कम उसके चंगुल तै। मैं तो माता राणी का इसे बात पे धन्यवाद करूँ हूँ। अच्छा, मेरी भी सुण ले तो। अपणी नई जिंदगी की शुरुआत करण तै पहले मैं भी कुछ चीज़ रखणा चाहूँ तेरे आगे। मतलब, के कहणा चाहो हो आप? मैं वो ए कहणा चाहूँ हूँ जो तू किते ना किते समझ गी। ना, रजनी गेला ना बणाई जा मेरे पे। क्यों? क्यों, के होया करे? किसी चीज की जिद ना होती, उसका और मेरा स्टैंडर्ड एक कोन्या। तो या कौन सी बात होगी? सारे घर के आपां एकजुट रहवांगे। ना रह्या जा मेरे तै। तन्नै नू बेरा है, उस बंदी की शक्ल देख के चिढ़ होवै मन्नै। किम्मे कोन्या, सारी चीज नॉर्मल करांगे आपां। मन्नै आप तै एक बार कह दी ना, थमनै मेरी गेला ढंग तै रहणा है तो रह लो, अर जै नहीं रहणा ना तो देख, यो दरवाजा पड़्या। मैं तो आज तै भी जिंदगी काट रही थी, आगे भी काट लूंगी, पर मैं उस गेला ना बणाऊं। फिर तेरा भाई नू कहेगा कि तुमने हाथ क्यों उठा दिया? तो फिर इन बातां पे हाथ ठाओगे के? लुगाई मैं हूँ अक वा है तेरी? फिर बात समझ में कोनी आंदी तेरे। तो फिर लुगाई की मानेगा, बोड़िया की मानेगा? फिर तू मेरी कोनी माने? कोना मानूं। कोनी माने तू? ना मानूं। कदे मान जा। कोना मानूं। एक तलाक, एक भी बात ना मानूं। आज ती मेरी मानी थमने, आज वा रांड छोड़ गी तो मेरे गेला आ ग्या पूंछड़ी का बंधण ने। या तो तेरी सोच खराब है, आगी समझ में? सोच भी मेरी खराब है। हाँ। गुलछर्रे भी आप उड़ावै बाहर जाके ने। के उड़ा दिए गुलछर्रे? कितनी बार देख लिया था ना मैं? देख लिया, मन्नै तो रोज देख्या करती, कदे छात पर चढ़ के, कदे कूणा में बड़ के ने। आज मार गी होगी लात पाछे पे, जब आ गया। क्या जद? चला जा मेरे धोरे तै उठ के ने। सारे मूड की इसी तिसी कर दी। बीपी लो हो गया मेरा। हाँ, मर जाएगी तू तो। मरूंगी मैं, मार के मानेगा तू मन्नै, जिवावै तो कोन्या। तू एक काम कर, मैं तेरे भाई ने कहूँ फोन करके तन्नै ले जाएगा अड़े तै। बुला तू मेरे भाई ने बुला, इब तो मैं इस घर में एक तलाक रहूं ए कोन्या। हाँ। जै तन्नै उसकी मेर लेणी है ना, पहले तो तेरी बाहर थी लुगाई, इब तन्नै घर में बणा ली। उसके ऊपर मेरे पे हाथ बिठा दिया आज। बहुत बढ़िया, इब तो मेरा भाई आके ही रहेगा, अर नहीं देखूंगी मैं। एक तो दवाई समझ में ना आ रही, कौन सी क्यूकर लेणी है। ए, खड़ी हो। मेरे सारे घर के बलो राखे है तन्नै। नूने मेरा भाई खसम बना लिया, नूने मेरे खसम पे डोरे गेरण लाग रही है। क्या चाहे है तू? क्या बोलण लाग रही है तू यो? मैं तो बोल बोल में रहगी, तन्नै कर दिया सापण। के कर के मानेगी? मन्नै कर के दिया इसा? यो जो मेरा लोग मेरे धोरे बैठ के तेरी बात करे है, यो ऊं ए करे है के? हैं? तन्नै कुछ ना करया, कुछ ना करया तन्नै, और के करेगी? नाश करेगी क्या मेरे घर का? जीजी, मेरी गलती के है? मन्नै एक बार बता तो दे। अर मन्नै जेठ जी तै किम्मे कोनी कह्या। ना, ना, सती सावित्री, ना तू तेरे जेठ तै कुछ कहती, ना तेरा जेठ तेरे तै कुछ कहता। मैं फद्दू हूँ इस घर में बस, है ना? सै तू फद्दू, नू देख कौन से रिश्ते पे इल्जाम। दोबारा बोलिए एक बारी। भाभी, क्यों तुम पे तारा क्या तने हो? जान ते मार। है, क्यों गाम ने तमाशा दिखाओ हो? गली तक आवाज जा के, शर्म है कोनी थारे तो? शर्म तो तेरी बहू का कोन्या, इसका लत्ता उतर रहा कती, इसने डांट ले। के कर दिया इसने, नू तो बता दे। इसने के कोन करया? या मेरा लोग काबू में कर लिया, मेरा भाई काबू में कर लिया। के बोलण लाग रही है? बेशरम गए गया की? मेरे क्यों? नियम थी। मेरे क्यों मार बेहूदी। मेरे क्यों मारन लाग रही है? और किसका टेकूं? इसके टेक। फिर भाभी, इतनी गली तक आवाज जाणो, इतना को शर्म कोनी के? देवर जी, बात या हो रही है, वो कह्या करे ना, जिसकी उतर जा लोई, के करेगा कोई। इस रानी की लोई उतर रही है, या किसे ने कोनी जीण देवे। इब तो तेरी लोई उतर रही है, कुकर बोलण लागी टाट टाट के। मैं सही बोलण लाग रही हूँ, कती। करे के इसने, वा बता पहले तो। मन्ने बेरा है, थारे जितना भीतर में काला है। आज बाबू, आज एक तलाक हो करेगा, तलाक लूंगी, और ना तो इसने न्यारा कर मेरे ते। किम्मे बात कोना, ना तलाक लेने की जरूरत। इस ढूंढ ना बस लेने दो। तू और तेरी रांडी को ना बस लेने देती, इस ढूंढ ने ना बस तो जायो। हमने क्या कर दिया? क्या करोगे और खाओगे क्या मेरे माणस ने? नू मुट्ठी में कर रख्या नू। भाभी, क्यों झूठे इल्जाम लगाण लाग रही इसके ऊपर? जेठ जी, तम मेरे तै नू बताओ, मैं कदे थारी गेल बात भी करी है मन्ने? या मेरे पे इल्जाम लगावे कि मन्ने तम झूठी है, एक नंबर की झूठी। अरे यो भोळा सा चेहरा बना के सबने पागल बनावे है या। खा जा मनोज की कसम, तू इसकी गेला गलत कोनी, अर मेरा भाई तने अपना यार नहीं बना रख्या। खा जा ने। के बोल? खा कसम है। के कह रही है? ठीक कह रही हूँ भाई। हैं? और तू कती सही टाइम पै आया है। बता। तू के कह रही है? या मन्ने यार बनावे है? हाँ, या डोरी के। या मन्ने यार बनावे है? हैं? जिसी तू बाण है, उसी उसते बढ़ के या बाण है मेरी। अरे तेरे शर्म कोनी आती के? रिश्तेदार, मैं उस दिन ही कहूँ था आप ती, मैं संभाल ले अपनी भाण ने, लेकिन थारे समझ में ना आई, आज आगी ना। म्हारी मत देख, हम क्यूकर झेल रहे हाँ। अरे ईब न्यू कर, इसने ले जा बेशक तै। तेरी वजह तै आज दो बात मन्ने सुननी पड़ रही है। अरे के सोचो हो जीजी, जो जेठ जी के थारे बीच में रिश्ता है, उसके बारे में हमने बेरा कोनी? थारी इन्हीं हरकतां के कारण आज तक तेरा घर कोनी बसा। हांडै ना बेवार की तरह। 3 साल हो गए तने इस घर में आए हुए, आज तक एक चिड़ी का बच्चा भी कोनी होया। आज तक तेरी सारी बात बर्दाश्त करती आई हूँ। क्यों? मखा मेरी बड्डी भाण है, जो मेरे तै कहेगी मेरे अच्छे के लिए कहेगी। लेकिन मन्ने के बेरा था, तेरी सोच इतनी गंदी है कि एक भाई गेला मन्ने गलत बतावेगी तू, जेठ जी गेला। ये मेरे तेरी लिया करते हर बात पे, गलत ना बताऊं तो के करूं? तो घर का बड्डा कोनी के यो? हैं? छोटे की मेर लेगा के ना लेगा? मेरे तो खुद ए करम फूटे हुए हैं, ना कोई कोथली आंदी, ना कोई सिंधारा। माँ बाप कोनी ने, जै तो थारी सुननी पड़े है। पूछ के देखो। बोलना नहीं भी। सै कोई जवाब तेरे धोरै? गलती मान ले। अरे बेटा, रोवै मतना, कौन कहे तेरे माँ बाप कोन्या? हम रहे तेरे माँ बाबू। अरे मैं रहा तेरा भाई, मैं ल्याया करूंगा कोथली, तू किसने खाई? अरे बेटी, भाई ना है तो के हम तने घर तै काढ देंगे? हमने इसी कोथली की जरूरत कोनी, हमने फिर थारी जरूरत सै। मन्ने बेरा है माँ, तमने अर बाबू ने कदे मुझे इस घर में पराई महसूस कोनी होण दिया। माँ बाप तै भी बढ़कर प्यार करया है। रजनी, होगी जीजी मेरे तै गलती, कर दे ना माफ इब। आज थी बहक गई थी मैं कुछ तो इनकी हरकतां की वजह। या माफी आवे तने मांगणी? बस, ये तो झाड़ में गलती मान ली। ना, बस। घर ने सर पर ठा लिए। आगे कोनी करूं भाई, तेरे सिर की कसम। जमा मेरे घर में तो बड़ मत जाइए, मैं बता दिए तेरे ते। भाई, सबकी गेला मिलजुल कर रहूंगी मैं, मन्ने माफ कर दे। अरे आगे टटावे ने तो बेशक काढ दियो ना, मेरे घर में आने की जरूरत है। चली जाइए जित जाना चाहो तू। भाई, हमने तो कति खुल्लस कर दी, बेशक ले जा तेरी भाण, नाम तो अच्छे के लिए। ना माँ। इसके शर्म है कोनी। भाई। इब टिक जाएगी, ये थप्पड़ पहले आके मार देता ना, तो हो सका है काम दे देवे। कोई बात नहीं माँ, इंसान ते गलती होया करे। अर जेठ जी, थारा आगे भी हाथ जोड़ के विनती है, अपने रिश्ते ने सही चला लो। कुछ नहीं रख्या इन बातां में, घर उजड़ जाया करे छोटी छोटी चीजां में। वा जीजी, इसते समझाओ, मेरे ते नहीं। कोई बात नहीं बेटा, बालक से गलती हो जाया करे, ठीक से ना?